भाई वो बीच में आप लोग सुनले होगा कि टैटू स्टार भी कुछ लड़का हो गए रहन है। जब से एगो सौम्या पोखरल खेसारी नाम का टैटू, खेसारी लाल का चेहरा का टैटू अपने हाथ में बनवावे ले और स्टार बन जाले रातों रात। तो भैया तब से टैटू का ट्रेंड आ गई बा। तो ये समय कौन सी जब से काराकाट लोकसभा में चुनाव लड़त हुए तो एगो उन्हें टैटू वाला भी लड़का मिल गया है, जो उनकी टैटू अपने सीना पे पवन सिंह का चित्र लगा के चढ़ जाला पवन सिंह के मंच पे। अब चढ़ले के बाद भाई पवन सिंह ओकर कुर्ता उतारे ला ना, उ खुद जाके टैटू देखावे खातिर वो कुर्ता के अपन उतार के फेंक देला। लेकिन पवन सिंह भाई हो यहाँ पे ऐसा काम करेलन, ऐसा काम करेले कि सुनबा तो आप लोग के दिल जो है कि दहल जाई और आप भी खुशी के मारे फूले ना समझ बा। तो अगर आप लोग पवन सिंह के फैन हो तो यार हमारे चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा, चला पूरी कहानी बतावा। तो भाई वो जब वो लड़का पवन सिंह के अपन टैटू दिखावे खातिर अपन कपड़ा उतार के फेंक देला, तो पवन सिंह ओकर इज्जत ढके खातिर आपन कुर्ता, हाँ बगल में स्क्रीनशॉट में भी आपको कुछ दिखत हुई और क्लिप भी वो दिखाओ थिला कि आपन कुर्ता पवन सिंह उतार के वो लड़का के बना देना। भाई तो वैसा तो लड़का दुबर पातर होला, आप पवन सिंह के तो बड़ी सोरी आप लोग देखते हवा। वो लड़का वो कुर्ता के पहन के एकदम झोला के रूप में समा जाला, लेकिन ओहो की एगो गिफ्ट मिल गई बा कि पवन सिंह के कुर्ता बा। तो पवन सिंह ओके अपन कुर्ता थमा के अपने भैया हो संडो बंडी पे हो जालन। अब पब्लिक के ई जना देलन भाई हो काराकाट लोकसभा के जितना लोग बा उ हमार मान सम्मान बा, उ हमार इज्जत जरूर बा। अब पवन सिंह अपन कुर्ता उन्हें पहना के वो लड़का के एकदम पीठ थपथपावे बहुत ज्यादा शाबाशी देलन। और ओकरे बाद उनके बगल में खड़ी रहे भाई वो पाकी हेगड़े। और पाकी हेगड़े जब देखे कि पवन सिंह एगो एगो गंजी पे खड़ा हुआ मंच पे, तो उनको गमछा ओढ़ा के लोग उनका एक तरह की मान सम्मान के ढकेला। और पवन सिंह भाई ई दरिया दिली पवन सिंह के देख के कितना कमेंट में काराकाट में पब्लिक लोग सीधा सीधा एक ही सवाल कर रहा बा, एक ही बात कर रहा बा कि भाई हो ऐसा नेता ना देखल गया कि जो इनकी मंच पे आपन कपड़ा खोल के अपने फैंस के इज्जत तोपे खातिर अपने इज्जत के सारा सरेआम निछावर कर दे। भाई वो ये सब कदम देख के ना थोड़ा सा पवन सिंह का फैन फॉलोइंग बढ़ जाले। लेकिन हम आपको इहो बता दे चाहते कि पवन सिंह का फैन फॉलोइंग अब धीरे धीरे कम भी हो रहा बा। अब बताइए हम कैसे कम हो रहा बा। अभी बहुत जल्द 25 मई के नरेंद्र मोदी जी काराकाट में आयल है उपेंद्र कुशवाहा के सपोर्ट में। जब से नरेंद्र मोदी आके गए हुए तो उपेंद्र कुशवाहा के आसपास में भीड़ बहुत ज्यादा बढ़ गई बा। और वह ना अभी अमित शाह, राजनाथ सिंह, अभी बहुत सारे जो उनकी दिग्गज दिग्गज लोग हमें बीजेपी के सब लोग आ रहा बा। और नरेंद्र मोदी के साथ में नीतीश कुमार भी आयल रहने जो उनके इसमें बिहार के वर्तमान मुख्यमंत्री हुए। तो भाई हो ये समय माहौल थोड़ा थोड़ा पवन सिंह से हट रहा बा। लेकिन पवन सिंह भी एगो खेला खेल देले हुए कि खेसारी लाल यादव आ रहा बाटे। अब खेसारी लाल यादव कब होत हो कैसे होत हो वीडियो देखे के बाद तो भाई वो नीचे डिस्क्रिप्शन में ओकर लिंक दे देब, आप लोग वो वीडियो देख ला। अगर वो है ना मिले तो चैनल के अंदर जाके देख ला कि खेसारी लाल यादव कब कौन डेट के आ रहा बाटे। हम मिले थे अगले वीडियो में। करो आप लोग पवन सिंह के फैन होगा तो मेरे चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। तब तक के लिए नमस्कार, बाय प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।